अबे टेंगना, मैं जानथों तब बहुत ठी जगह बे पिकनिक मनाए ल जाबो ते। अउ मैं सोच भी डरे हूँ कहाँ जाबो पिकनिक मनाए ल ते। बताऊँ का बे? अबे कलवा, ते जानत हस ते बता न बे, कहाँ जाबो पिकनिक बे नया साल में? बता न बे। अबे टेंगना, वो राजस्थान के भानगढ़ किला हे बे नहीं बे, उड़ान जाबो का बे? घूम के भी आ जाबो अउ पिकनिक भी मना के आ जाबो बे। चुप बे, तोर ऐसी तैसी कलवा, साले ते हमन ला पिकनिक में लेना चाहत हस ते मरवाना चाहत हस बे। अबे टेंगना, जाबो कइसे सोच डरे पिकनिक में, अउ कामे जाबो बे, कइसे जाबो? अबे समारू, तुमन टेंशन मत लेव न बे, कलवा घर के गाड़ा म जाबो न बे। का मजाक करथस भाई टेंगना? गाड़ा म जाबो त के घंटा पहुंचबो यार? गाड़ा वाड़ा नहीं जान। अबे टेंगना, नया साल आने वाला हे, जानत हस बे? त कइसे नहीं जानों बे समारू, इही त हमर मेन दिन हरे बे। नया साल बर तो हमन पिकनिक में जाथन का? हाँ बे टेंगना, एला कइसे भूल सकथन बे? नया साल बर तो हमन हर साल पिकनिक मनाए ल जाथन। अबे समारू, त ए साल कहाँ जाबो बे पिकनिक मनाए ला? अउ कोन कोन जाबो बे? अबे टेंगना, ते बता न बे कहाँ जाबो बे? मैं त नहीं जानों साले, मोला बने असन जगह पता नहीं हे, ते बता अगर जानत होबे ते। नहीं तो कलवा मन आही, बोलर मुकादमी आही तेला पूछबो। अबे समारू, त ओमन कतना झन आही बे? साले मन अतना झन नहीं आत हे। का पता भाई टेंगना, साले मन बुलाए थे बन, अउ जल्दी के बोले भी हन, फेर कइसे नहीं आत कोन जान अतना झन ले। अबे समारू, त हमर स्कूल के टूरी मन भी जात हे बे पिकनिक में, ओमन कहाँ जात हे जानत हस बे? हाँ बे टेंगना, जानत हों ना बे, ओमन तो मोंगरा बांध जात हे बे, मोंगरा बांध पिकनिक मनाए ल बे नया साल में। अबे समारू, त हमू मन उहिचे जाबो का बे? हमू मन मोंगरा बांध जाबो का पिकनिक मनाए ला? नहीं बे टेंगना, हमन ओ जगह नहीं जान बे, अलग-अलग जाबो बे। अगर ओकर मन से जाबो ते हमर क्लास के में टूरी मन भी रही ना बे, मजा नहीं आए साले एके जगह जाबो ते। अबे समारू, त का होही तब एके जगह जाबो ते? कुछु नहीं होय बे, ओमन अपन पिकनिक मनाही, हमन अपन पिकनिक मनाबो अउ घूमबो साला। ले बे टेंगना, ओ बोलडा मुँह आदमी अउ कलवा ला आन दे, तहन देखबो बे कहाँ जाबो ते, मोंगरा बांध जाबो कि अउ दूसरा जगह जाबो ते। अगर ओमन अउ दूसरा जगह जानत होही जाए के लाइक ते बढ़िया हे। हाँ बे समारू, ते सही कहत हस बे। हमन अगर तय कर लेबो इहाँ उहाँ जाना कहिके, तहन साले मन बकही अउ तुमन हमन ला काबर नहीं पूछो कहिके। हाँ बे टेंगना, ओकरे सेती त कहत बे, ओमन ला आन दे तहन पूछबो कहाँ जाना हे ते, तब तय होही। कइसे बे टेंगना, का बातचीत चलत बे तुँहर मन के? कहीं नहीं बे कलवा, बस तुही मन ला याद करत रहेन बे। नया साल पिकनिक मनाए जाबो ना, ओकरे बातचीत करत रहेन। त तुमन अगर जानत हो एको ठी जगह पिकनिक मनाए जाए बर ते बताओ ना बे, जाबो तहन उहिचे बे। अबे टेंगना, मैं जानथों तब बे बहुत ठी जगह बे पिकनिक मनाए जाबो ते, अउ मैं सोच भी डरे हूँ कहाँ जाबो पिकनिक मनाए ते, बताऊँ का बे? अबे कलवा, ते जानत हस ते बता न बे, कहाँ जाबो पिकनिक बे नया साल में? बता न बे। अबे टेंगना, वो राजस्थान के भानगढ़ किला हे बे नहीं बे, उड़ान जाबो का बे? घूम के भी आ जाबो अउ पिकनिक भी मना के आ जाबो बे। चुप बे, तोर ऐसी तैसी कलवा, साले ते हमन ला पिकनिक में लेना चाहत हस ते मरवाना चाहत हस बे। भानगढ़ किला में लेके, साले तोर पता हे भानगढ़ किला का नाम से जाने जाथे? साले उहाँ भूत रथे, भूत। अबे कलवा, हमन ला पिकनिक मनाए जाना हे बे, घूमे उमे नहीं जाना हे, वो किला विला देखे ला। साले एक बार जाबो त वापस नहीं आ सकन, जाने बे। साले कभू नहीं सुने तइसे लगथे भानगढ़ किला के बारे में। चुप बे टेंगना, तुमन मजाक ला भी नहीं समझो बे। साले मैं मजाक करत रहूं बे, कोन जाही बे भानगढ़ किला साले? साले एक बार जाबो त वापस नहीं आन। अबे कलवा, अतना डरावना मजाक मत करे कर बे, भूत वूत वाला साले। इहाँ साले मोर पोटा निकल गे रहिसे, पोटा निकल के हाथ में आ गे रहिसे। अबे टेंगना, त कते दिन जाबो पिकनिक मनाए बे? नया साल के दिन 1 तारीख के कि 2 तारीख के बे? कि अउ कोनो दिन? अबे कलवा, रहा तो बे, इही ला आन दे न बे, बोलडा मुँह आदमी ला, तहन देखबो बे कते दिन जाना हे ते। हाँ बे टेंगना, आन दे बे, बोलडा मुँह आदमी ला, तहन देखबो बे कते दिन जाबो ते। अबे, अउ तुमन ह घर में बात कर डरो बे, नया साल में पिकनिक मनाए बर तो जाबो कहिके सोच डरे हन। अउ घर में बात करे हन ते नहीं करे हन बे, तुमन करे हो ते नहीं करे हो? मैं तो नहीं करे हूँ बे। अबे टेंगना, मैं तो पूछ डरे हूँ बे अपन घर में बे। मोला बाबू ह जाबे कहिके बोलिस हे पिकनिक मनाए बर, फेर ना जादा दूरिया मत जाहू कहिके बोलिस पिकनिक में। अबे कलवा, अउ ते पूछेस ते नहीं पूछेस बे कि नया साल में पिकनिक में जाहूँ कहिके? अबे मैं तो अपन बाबू ला बहुत दिन के बता रहे हूँ बे, नया साल में पिकनिक में जाहूँ कहिके, तो चल देबे कहिके बोले हे बे। अबे बोलडा मुँह आदमी, कइसे अब्बड़ जान में आथस बे, कइसे आए म देरी होगे तोला? अबे कहीं नहीं बे टेंगना, वो घर के काम करत रहूँ ना, बाबू काम दे रहिस तेला करत रहूँ बे, त देरी होगे आए में। अबे बोलडा मुँह आदमी, अउ नया साल में ते पिकनिक में जाबे कि नहीं जास बे? अबे समारू, त का तुही मन जाहू बे पिकनिक में? अबे साले महूँ पहिली के सोच डरे हूँ पिकनिक में जाहूँ कहिके तुँहर मन संग। अउ मैं ह बाबू ल भी पूछ डरे हूँ, त अभी तक बताए नहीं हे, वो सांझ किन बताहूँ केहे हे आज। ए जी, तहूँ जाबे का पिकनिक में? हाँ जी, लेगहू त जाबो ना जी, काबर नहीं जाबो? पर तुमन तो हमला पूछबे नहीं करत हो यार। ले जी, त तहूँ चल देबे हमन संग पिकनिक में नया साल बर। अउ ना 1 तारीख के जाबो, नया साल के दिन, पहिली दिन। अबे टेंगना, त नया साल में कहाँ जाबो बे पिकनिक मनाए ला? हाँ जी, कहाँ लेगहू जी पिकनिक में तुमन ह? मोंगरा बांध जाबो जी, मोंगरा बांध पिकनिक में नया साल में। अबे ठिकना, उही जगह कहाँ जाबो बे? साले उहाँ नहीं जान बे, अउ दूसरा जगह जाबो। अबे बोडा मुख आदमी, ले बे, इही साल पर जाबो बे, तहान अगले साल ना दूसरा जगह जाबो बे, दूसरा जगह जाबो, फिर नया साल पिकनिक में। इही साल चल देथन बे, अउ वैसे भी हमर स्कूल के टूरी मन भी जाथे, मोंगरा मन, तो मजा ही बे, जाबो होते, फिर अलग अलग जाबो बे। ए जी, तो कौन कौन जाबो पिकनिक में? एकर जतना झन हे बन ना, जैसे कि ते हो गेस, अउ बोडा मुख आदमी, कलवा, अउ मैं, अउ समारू, पांचों कोई जाबो। हाँ जी, ले ठीक है। अबे टेंगना, अउ नया साल के पिकनिक में का लेगबो बे बनाए बा? हाँ बे टेंगना, कलवा सही कहाथे बे। का लेगबो बे बनाए बा? काला जो बना डारबो बे, चिकन लेगबो बे, चिकन। अगले साल भी तो चिकन लेगे रहेन। अबे टेंगना, तोर बाबू के एकाध बाटल माड़े होही, तेला धर लेबे न बे। चुप बे बोडा मुख आदमी। अबे साले तोला पीना हे तो एकला लेबे बे। फिर मैं अपन बाबू से गद्दारी नहीं करूँ। अगर बाबू जान डारिस ना, तो मोर मार डारही ओहा। अबे टेंगना, जाबो कहिके सोच डरे पिकनिक में। अउ कामे जाबो बे, कैसे जाबो? अबे समारू, तुमन टेंशन मत लेव बे, कलवा घर के गाड़ा में जाबो न बे। का मजाक करथस भाई टेंगना? गाड़ा में जाबो त के घंटा पहुंचबो यार? गाड़ा वाड़ा नहीं जान। नहीं जी, मैं तो मजाक करत रहेंव। गाड़ा वाड़ा में कौन जाही? बाइक में जाबो, बाइक में। वैसे भी अभी तो बाइक के जमाना हे ना, तो गाड़ा में कौन जाही? अबे टेंगना, तो पिकनिक में जाबो तो कतना कतना रुपया मिलाबो बे? ऐसे करथन, त पांच झन बन ना, त पांचों कोई 100-100 रुपया, नहीं, 100-100 नहीं, 300-300 रुपया मिलाथन, तीन पंचे 15, 1500 हो जाही। उही में गाड़ी मोटर के पेट्रोल भी डलवा लेबो, अउ उही में चिकन भी ले लेबो। हाँ बे टेंगना, ते सही कहथस बे, वैसनेच करबो। कैसे बे, तुमन मिलाओ नहीं बे 300-300 रुपया? हाँ बे टेंगना, ले 300-300 रुपया मिलाबो बे, ना ज्यादा भी नहीं है, ना कम भी नहीं है। चलो बे, जाथन बे घर बे, 1 तारीख के जाबो सबो कोई, अउ सबो कोई 300-300 रुपया दे दे रहो, अउ उही में सबो खर्चा करबो, जो कुछ भी लेना है, लेगना है, का कहते, सबो कोई दे दे रहो पैसा। हाँ बे टेंगना, ले न ठीक है ना, दे देबो। चलो चलो, अभी जाथन, अब सीधा पिकनिक के जाके दिन में मिलबो 1 तारीख के। चलो चलो। हाँ हाँ जी, ले ठीक है। अई बहिनी हो, तुमन जानत हो या, वो हमर क्लास के टूरा मन ह, वो मन ह ई डाहन मोंगरा बैराज पिकनिक में आने वाला है। छी बहिनी, ते ओका मन के बारे में बातें मत करे कर या। त तोला कौन बता दिस या कि वो मन ह ई मोंगरा बैराज में आने वाला है पिकनिक में कहिके? वो हमर क्लास में टेंगना है बे ना, ओकर बाबू ह सुबह के हमर बैठे ला रहिस, मोर पापा का अच्छा दोस्त है रहता, बने गोठियात बतात रहते, त मैं पूछे हों ना, त तुंहर घर के टूरा मन कहाँ जो पिकनिक विकनिक में जात का कहिके। त वो बोलिस हे कि हाँ जात हे, त मैं पूछे हों कहाँ कहिके, त ना मोंगरा बैराज बताइस हे वो ह, मोंगरा बैराज जात हे पिकनिक में कहिके, त जाने हों बहिनी महूँ हा। ले बहिनी, आन दे उमन ला, का कर डारही देखथन। हो कुछु नहीं करे हमन ला, हमन तो अपन पिकनिक मनाए ला हन ना। हाँ बहिनी, ते सही कहथस या, हमन काबर डराबो टूरा मन ला। अउ हमन तो वैसे भी अपन बाबू मन ला पूछ के आन ना पिकनिक मनाए ला, त हमन ला का डर, हमन अपन काम करबो, हमन अपन काम करी, अपन मनाही पिकनिक ओमन ह, हमन अपन मनाबो पिकनिक। वो आगे बहिनी रोगहा टूरा मन ह। कैसे वो टूरी हो, का साग बनात हो? तुमन तो आहू का रे टूरा हो पिकनिक मनाए ला, काबर हमन ला साग भात पूछत रे? तुमन जाव न मनाओ ना पिकनिक दूसरा जगह जाके, फिर एकर मत रहो भाई, भगो तुमन एकर ले। अतना घोर बेइज्जती मोर, अतना घोर बेइज्जती। एक साग भात ला पूछे हों, तेकरे बर टूरी भड़क गे मोर बर। ए टूरी, हमन का भागबो? तुमन एकर ले भगो तुमन। हमन ही भगन, एकर तो पहली ले हमन जगह पकड़ा डरे रहेन। हे रे कलवा टूरा, हमन पहली कहान त हमन का भागबो? तुमन भागो, तुमन अभी आत हो। अउ वैसे भी ये जगह तोर बाप के नोहरे, तेमे कहाथस भागो कहिके। हमन नी भागन, हमन पहली कहान, तुमन जाव एकर ले। हमर बाप के नोहरे जगह त तोर बाप के हरे का टूरी हो? तुहर मन के बाप के हरे का? हाँ टूरा, का कर लेबे, ये जगह हमर बाप के हरे। जा, जो करना है कर ले। अबे बोडा मुख आदमी, तुमन काकर से रखथो बे? तुमन इका मन से लागू नहीं जी सको बे। छोड़ बे साले हो, इमन ल मनान दे का पिकनिक, हमन दूसरा जगह जाके मनाबो, एकर से अच्छा जगह। चलो बे। हाँ बे बोडा मुख आदमी, चलो बे एकर ले। ये टूरी मन अपन ये जगह ला अपन बाप के जगह कथे। ले रहिस एकर बाप ह मोंगरा बैराज में जगह, एकरे बाप के हरे। का रे टूरा, तोला का लगथे? हमर बाबू मन है ना, पहली हमन नान नान रहेन त ना, इंचे पिकनिक मनाए लगही हमन ला कहिके ना, वन जगह लेके रखे रहिस हे। वही जगह थोड़े रे टूरा हो। चलो ना जी, पिकनिक मनाबो, काबर टाइम पास करथो तुमन यार? चलो चलो, जल्दी चलो। चलो बहिनी, मनाथन पिकनिक, ओ टूरा मन ऐसे भी चल दिस। वो टूरा मन के सेती अभी रुक गे रहिस हमर पिकनिक हा। ए वो बहिनी, त तेहा तो काला बनात रहिस का चूल्हा में? काला बनात रहिस, बन गे का? का सब्जी हरे ते, खाना हरे ते, का हरे? नहीं बहिनी, अभी कुछु नहीं बने या। जा बहिनी, तेहा ना सब्जी बना के तैयारी कर, हमन एक बोझा लकड़ी खोज के लानथन, तीनों कोई जाथन, जल्दी जल्दी आबो तहन हमू मन बनान लगबो। जा ते तैयारी करके रख। हाँ बहिनी, ते सही कहत हस या। ले जात हूँ, मैं तैयारी करके रखहूँ, तहन तुमन लकड़ी लाव, तहन बनाहूँ मैं। ले जाओ तुमन लकड़ी बर, महूँ जात हूँ, सब्जी के तैयारी करके रखहूँ। हाँ बहिनी, ले ठीक है, जावत हन। अबे, सबो कोई अपन अपन सामान लाहो नहीं बे? वो खाना वाना बनाए के लायक सामान लाहो नहीं? अगर नहीं लाहो ते धरबो कांदा ला। अबे टेंगना, ते टेंशन मत ले बे। ते जो जो सामान बोले रहे ना हमन, वो सबो सामान लाहन बे। हाँ बे टेंगना, सबो लाहन बे, महू लाहूँ सबो सामान ला। बने करे भाई, तुमन सबो सामान ला लो यार। अगर एको ठीक ला भुला जा रहतेन, ते अभी पिकनिक मना नहीं पाए रहतेन। फिर वापस घर जाए पड़ जतिस यार। चलो न त जी, मनाबो पिकनिक। आगी वागी बारबो, आगी वागी बारे बर लकड़ी वकड़ी लाबो, अउ सब्जी वब्जी, भात वात बनाए के तैयारी करबो। चलो। हाँ जी, ते सही बोलत हस। ले हमन तोर सके बा, एमन जाही। बोड़रा मुख आदमी, समारू अउ कलवा जाही। हमन तोर सके रहबो इंचे, सब्जी वब्जी, भात वात बनाए के तैयारी करबो। एमन लकड़ी ला के आही तहन ना, लकड़ी लानही तहन बनाबो खाना। ले ठीक है बे टेंगना, हमन जाथन बे लकड़ी बर, तुमन तैयारी करके रखो दोनों कोई। हाँ बे बोड़रा मुख आदमी, ले जा।